इतना सुंदर नजारा, जे मन भी नजारा देखे परत है, जरूर ईश्वरीय कृपा के महसूस करे पर मैं जरूर ईश्वरीय। सो मन से अनुरोध है, जे मन की बाहरे आए सो मन धीरे धीरे घर बैठे आओ। जे मन भी बाहरे आए वो फादर है, फादर राजीव करके के इस दृश्य के देख के हमरे के बहुत आशीषित महसूस हुआ थे। इस दृश्य के देख के हमरे बहुत गर्वित महसूस करा थी।